जय जोहार, जय छत्तीसगढ़। या, मन अकेला अकेला आगे, दुल्हिन कहाँ है? गाड़ी सुधरत है। भैया अकेले गे रिहिसे, भाभी ल धर के आगे, डबल हो के आगे। अपन घर में सिंपल सिंपल रहिथन, बारात जाथन त थोकन तैयार होए ना। बारात जाए के टाइम देखहू संगवारी हो। शाम को देखहू रिसेप्शन में। भैया काबर हंसत हे? भैया फुल खुश। हटिए जरा, हटो। नहीं मिलेगा एंट्री, खड़े रहो, खड़े रहो, खड़े रहो। 10,000 निकालो, 10,000। का भैया? पैसे लो, पैसे। सब लो दे, सब। कैसे जाहू, कैसे अंदर? अंदर कैसे जाहू? हो गया ना 10,000, हो गया जवान में। अच्छा जी, 10,000। हो गया 10,000। पैसा भी पकड़ लिया। चलो, चल, हो गया, हो गया, हो गया। पहाड़ बन के बाहर छेकत हे। इनको डालना मुमकिन ही नहीं ना। नामुमकिन है, लेकिन ये नामुमकिन हमको हम लोग मुमकिन करेंगे। भैया, 1000 में ठगा था कि दरवाजा एक बाचे है। मन इंतजार करत हे, भौजी के इंतजार करत हे। इधर ही तो जाएंगे का? मैं बता दूं, मैं उठो, मैं चुपचाप। वो लावा तू रास्ता टूटा था, वो बना। मैं क्या बदला? हाँ, हाँ, वो तेरा भाई। नहीं, नहीं, क्या वो बोले तो अब बुआ नहीं ढकेलत हे, फूफा बैठे हे, तेकर सेती। फूफा बैठे तो ढकलत नहीं है। हाँ, हमन ला ढकेलत रहे। लपर लपर नहीं मारा करो तो यार। अउ करहा ढेड़ा है, देखो। ढेड़ा, ढेड़ा है भाई। बैठ के ढेड़ा। ए, ढेड़ा। लपर नहीं मारा यार। अलकरहा ढेड़ा है। शरीर ला देख के बात करे करो। पल्ला, पल्ला पर कहाँ मारता? पीछे को ओकरा पर मारता। हाँ ना, ते कैसे लपर लपर मारे? पल्ला, पल्ला मत करो। हेलीकॉप्टर नहीं छूटा, चल जा। जल्दी बोलो, बैठे रहिए यार। नहीं, हेलीकॉप्टर नहीं छूटा, रुक जा। लेकिन ऐसने करे तो नया परंपरा शुरू हो, फिर जितना कम रही, उतना जन आदमी बैठे ही कर। ए दे, आखिरकार पहाड़ है, ऊँट पहाड़ के नीचे बाहर आ गया। ऊँट। दीदी कसम है। भैया तोर बघारे भात के देखो, ओकर बेबी भी आ चुके हे। छोटे रेशमा, ये देखो। लड़की ब्यूटीफुल कर गई। सिर्फ चार ब्लॉगर रहे ना, पांच झन हो गए, तो अब और भी ज्यादा मजा आही वीडियो बनाए में और आदमी मन और भी ज्यादा परेशान हो जाही। अभी धर्म टीका होवत हे, देखो। रुक, हाँ। अभी कंकड़ मउर छोड़ावत हे। कंकड़ मउर छोड़ावत हे अभी, देखो। देखो, रंग रंग के रीति रिवाज होथे। हटो रे। ए मच्छर हट। मच्छर हट। सामने सामने म आ जाथे भाई, वीडियो करत रहिबे त। और ए मन ला लगाए के मतलब नहीं, कैमरा फोटो खिंचाए नहीं बने। बांधे देखो, खोली नहीं पात भाभी तो, कब से ट्राई करत बिचारी ह। सफल हो गए भाभी निकाले में। अब बारी हे, पैर में भी बंधे तो पैर के भी निकालही। भैया के बारी, भैया भी फुल जोश में हे, निकालना है जल्दी से जल्दी। टाइमिंग है भैया, टाइमिंग। भैया, भाभी बहुत जल्दी निकाल डाली, सब भैया देखा। अब यहाँ पे अंगूठी ढूंढे वाला रस्म भी होही। अभी ओकर से पहले जो बाकी रस्म है वो सब ला करत हे। मिल गए। भाभी, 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 भाई, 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 भाई। रस्म शुरू हो गए। देखो, सिक्का और अंगूठी है। देखथन कोन ला पहले मिलथे, कौन। माँ, भाभी, भाभी जीत गए। देखो। भैया ह जानबूझ के हारत हे, त हमन जानत हो। भैया जीतना, किसे करता था? दाल में काला है। बराबर है। अच्छा, तीन बार होइस ना, तीन बार। अभी बराबर नहीं कहा थे, तीनों कोई टक्कर चला था। तीनों बार बराबर हो गए। देख सकते हो पूरा पब्लिक। सीट ला खोलना हो। खुले हो? एकदम नहीं, एकदम है। हाँ। रवि, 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 सपोर्टर में है, ये अपनी मामी की सपोर्टर में है, मामी की सपोर्टर। कैसे? चलो। भाभी, भाभी, भाभी। भाभी जीत गई। ताली बजाओ। जानबूझ के हार रहा है रवि तू, है ना? जानबूझ के हार रहा है। कहीं आए झपटे नहीं आए। और क्या, और क्या? चलो टिकाओ, कौन कौन काय काय टिका तेला। अब टिकावन चालू हो गए हे। हाँ, मामी मन अभी पाँव वाँव पखारही। चलो देखो, देखो एती रील्स बनावत रानी ह। ये चाय पियत हे, एक झन सेल्फी लेवत हे, तीनों के तीनों बिजी। तैयार हो गए। अभी टिकावन में जाना है, टिकावन टिके बर। देखो, साड़ी पहन में तानी चल। ये देख झन तैयार हो गए। ये हरे एकर मन के, दोनों झन के। ये देखो, तैयार हो गए। ये बड़े वाली हरे। ये मोर बड़े घर वाली है, छोटे घर वाली है। हाँ। ये पुष्पा हरे, गीतेश्वरी हरे, ये राकेश हरे। मैं मइके जाऊंगा। रोवत दुल्हिन अभी ले। देखो, ये गीतेश्वरी हरे, मेल गीतेश्वरी। 1921, सन 1921 के नए। हाँ, तो मत देखो। हमार दुल्हिन ला देखो। मेछा वाली दुल्हिन है, मेछा वाली। मुंह देखा दे रे। 500 एक लागी। चल, एक धर दे ला। गीतेश्वरी है लाइसेंस। अरे? दे ना यार, ला। डेढ़ी सही नहीं है। हाँ, दे वाला। दे ना। अरे भैया। फोटो खींच ना जी, फोटो खींच, फोटो। Photo, photo. खिंचाब ना, काबर टेंशन लेवत हते हैं। यार, मड़वा घुमा के। हटा दो जी। मड़वा। मुंह तो देखा गा। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। रितेश, मुंह देखा ना। मुंह देखा ना रे। तब दिखाबे तब तो मिली। हाँ, गीतेश्वरी दिखा ना। अब मैं चिकन बना के खिलाऊं मोला कल आप, हैं? पुष्पा राक्षस। ये मोर देरानी है। मोर बहू है। जानते नहीं है ला। गूगल। अरे पुष्पा, ए साक्षा रे, टोना टार ले आए हे। सब कुछ दिख, पुष्पा रे, पुष्पा। अरे पुष्पा है। हाँ। ए पुष्पा के नारा लग रहे सभी का। ठेकेदार है ना? ए, दुल्हन ना देखा, देखा, चल। मसाला नहीं होगा, मसाला। जिला में सबसे बड़े ठेकेदार बने, तेकर सेती ईंटा गिफ्ट करे जाथे। ईंटा और गिट्टी। हाँ। तब घर बनी। सीमेंट जम जाथे ना, तेकर सेती नहीं देते। हाँ। वो का? चलो। फोटो। पुष्पा, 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 सुन ना, पुष्पा। ए पुष्पा, तो राखी में चिपरा। चलो, चलो। बस, बस, हो गया, हो गया, हो गया। हो गया, ओवर एक्टिंग बंद करो अब। तो आज के ये वीडियो यहीं तक के रहिस हे, और अभी आप मन ला पार्टी के रिसेप्शन के वीडियो भी देखे ला मिलही। एकर बाद ये वीडियो कैसे लगिस हे, ओला कमेंट करके ज़रूर बताहू, और वीडियो ला देखे के बाद लास्ट में लाइक ज़रूर करहू, शेयर कर दू, और नवा हो त चैनल ला सब्सक्राइब कर दू, ठीक है। जय जोहार, जय छत्तीसगढ़।